दाय नमः आवायामि साप्यामि स्वाहाय नमः आवायामि साप्यामि ह्रीं जयाय नमः आवायामि साप्यामि विजयाय नमः आवायामि साप्यामि ह्रीं देवसेनाय नमः आवायामि साप्यामि मत्रुय नमः आवायामि साप्यामि लोकमत्रुय नमः आवायामि साप्यामि ज्योतिय नमः आवायामि साप्यामि पुष्टिय नमः आवायामि साप्यामि पुष्टिय नमः आवायामि साप्यामि आत्मन कुलदेवी તમારા કુલદેવીનું નામ લેવાનું આત્મન કુલદેવીય નમઃ आवायामि साप्यामि મદસ્થાપિત સર્વ દેવી દેવતાય નમઃ आवायामि साप्यामि શ્રીય નમઃ आवायामि साप्यामि લક્ષ્મીય નમઃ आवायामि साप्यामि નિધાય નમઃ आवायामि साप्यामि ગગનાય નમઃ आवायामि साप्यामि શ્રીય નમઃ आवायामि साप्यामि સિદ્ધાય નમઃ आवायामि साप्यामि સરસ્વતાય નમઃ आवायामि साप्यामि હાથમાં ટૂંકા પકડી રાખવાના જમણા હાથમાં લઈ લેવાના ઓમ ગૌરી સજી મદમામે દાધા વિતરી વિજયા દયા